हमेशा आपे कबूल से सलाम मोरे करे वाला ज़ेरे नगुस कर सका आपने सर दे दिया आपे कबूल से सलाम कैसे नार गेजे फेरे जुल्म हज़ारों सहे आप है जाने वफा आप कबूल से सलाम ज़ख्म से थे चूर चूर माबेले का ये गफूर दिल में था इश्क़ खुदा आप कबूल से सलाम खूने में था तर बदन मंजर रंगीन कफन किसी दिया आप कबूल से सलाम आपने बायत न की आपके लिए जाने दी आप कबूल से सलाम उल्फत हक खूबे की ताअत हक खूबे की मखज़न मेहरो वफ़ा आप कबूल से सलाम तो शरीफाना थी हिम्मत मर्दाना थी उसको क्यों करे अदा आप कबूल से सलाम होती थी सब सख्तियाँ सहते थे शाह समा आपे को कुछ गम ना था जाने के कहाँ होए जब मुसलमान सिबत रसूल खुदा आप कबूल से सलाम
सूद करम कुन मौला दूर से माजिल मक़सूद करम कुन मौला रवारे दे मदद मदद शहे करे वो वाला शाहे शहीदा मदद मने खास्ता दिलो ज़ारे परेशान मदद मने खास्ता दिलो सूबे मंज़र बानी गए मंदाए आसिफ खुदारा ऐ सैयद जीशा मददे ऐशा करे वो वाला खास्ता दिलो ज़ारे परेशान मदद माने खास्ता दिलो ज़ारे परेशान मज़ारे पे सारा बारिश रहमत बद साहेब करम हज़रत सुबहान मदद ऐशा करे वो वाला शाहे शहीदा मने खास्ता दिलो ज़ारे परेशान मने खास्ता दिलो ज़ारे परेशान तुरबत अजमल में हो महमूला गर्दावरे गोबरा मदद लामाए यज़दा मदद ऐशा करे वो वाला शाहे शहीदा मदद मने खास्ता दिलो ज़ारे परेशान मदद मने खास्ता दिलो ज़ारे परेशान ममदाए दरगाह तो जमीले नाशद गुंजे अल्ताफ खुद शद है सैयद जीशा मदद ऐशा करे वो वाला शाहे शहीदा मदद मने खास्ता दिलो ज़ारे परेशान मदद मने खास्ता दिलो ज़ारे परेशान सदके में गौ से पाक सिमतैन मुस्तफा तो
तौबा कबूल कीजिए रहमते खुदा माकाना मुहम्मदुन बाहदिम मिन ज़ालिम वलाकिन रसूलुल्लाह व खातमन नबिय्यीन अलीमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना व नबीना व शफीना मुहम्मदिन मादिनिल जूद वल करम व अला आलिहि व बारिक व सल्लिम अला सय्यिदिना गौसिल आजम व वलदिहि सय्यिदिना मुर्शिदना मुकर्रम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि तय्यिबिन व ताहिरीन वल मासूमीन अजमईन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि मुहम्मद अल फातिहा কিয়ামত রজনী কারবালায় খানদানে পাকের মওলা ইমাম আলী মাকামের আখিরি রাত 3 দিনের ভুকা পেয়াসা দুনিয়ার বাদশা পরকালের বাদশা आज साकिए कौसर आज कौसरेर पानी पिलाने वाला करबलाय तृष्णार्थ अल्लाह मौला इमाम अली मकाम আমাদের আখা মওলার শাহাদাত পাকের আজ মওলা এই 10 মুহররমুল হারাম মওলা सैयदना सईदी व सनदी हज़रत अब्बास सलमदार शहादत पाकेर आज 10 मुहर्रम सैयदना हज़रत अली अकबर अलैहिस्सलाम सैयदना हज़रत अबुल कासिम सैयदना अली असगर अलैहिस्सलाम सैयदना हज़रत अबुल कासिम अलैहिस्सलाम और मोहम्मद अलैहिस्सलाम खानदाने पाके मौला शुहादाए करबलार आज এই 10 মুহররম পাকের রজনীতে আমরা যে এই মজলিস পাক আদায় করলাম মাতম পাক আদায় করলাম ফাতিহা শরীফ পড়া হলো দেয়ান হযরত জামিল থেকে কাসিদা পাক পড়া হয়েছে নওহায় হযরত জামিল পাক থেকে নওহা পাক পড়া হয়েছে মওলা শুহাদায়ে কারবালার শানে আমরা বলার ভাষা নাই আমাদের मौला আমরা যতটুকু বলার চেষ্টা করেছি मौला সালাম পাক কিয়াম শরীফ আমরা আদায় করেছি मौला আমাদের সমস্ত মজলিস পাকের মধ্যে যত কর্মসূচি আমরা করেছি ভুল ত্রুটি বিচ্যুতি পাক পাঞ্জাতন আলাইহিস সালাতু ওয়াস সালামের ওসিলায় मौला হুজুরে পাকের ওসিলায় मौला কায়নাত পাকের ওসিলায় খাতুন আতহার পাকের ওসিলায় ইমামাইন করিমাইন হাসনাইন পাক ইমামে হাসান আল মুজতবা ইমামে হুসাইন শহীদ কারবালা পাকের ওসিলায় तमाम शुहदाए करबला पाक रसूलुल्लाह मौला बिल खुसूस मौला शाहीन शे बगदाद हज़रत गौसे पाक अबू मोहम्मद मुहिउद्दीन शेख अब्दुल कादिर जिलानी अल हसन अल हुसैनी अल बगदादी पाक रसूलुल्लाह আমাদের সমস্ত ভুল ত্রুটি বিচ্যুতি গুস্তাখি আমাদের maaf করে দাও আল্লাহ মহান এই মজলিস পাকে তোমার পাক দরবারে কবুল ও মঞ্জুর করে নাও এই কেন্দ্র ইমাম পারা শরীফের পক্ষ থেকে কবুল করে নাও मौला सही हाजा साबिरत कर सर्वप्रथम हुजूरे पाक कायनात रसूल कायनात अहमद मुजतबा मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुबारक हाथ मौला कायनात शेर खुदा मौला ने मुश्किल कुशा खातूने जन्नत फकीर मुबारक इमामैन करीमैन हज़रत इमाम हसन अल मुस्तफा हज़रत इमाम हुसैन शहीद करबला सैयदना हज़रत अब्बास सलमदार सैयदना हज़रत अली अकबर अली असगर सैयदना हज़रत अबुल कासिम मामून मोहम्मद खानदान पाके যারা শাহাদাত বরণ করলেন প্রত্যেকের রূহ মুবারকে হাতের নজরানা করো मौला दमिश्केर जमीने मजलूमे करबला तृष्णाए करबला मुख भरा तृष्णा निये दमिश्केर जेलखानाय
बीबी मां सकीना रूह अक़दास से मौला হাদিয়া নজরানা করা হলো। সেই দামেস্কের সেই জমিনে শুয়ে আছেন শাহজাদিয়ে বাতুল হযরত সাইনাব উম্মে কুলসুম, মৌলা ওনাদের রূহ মুবারকে হাদিয়া নজরানা করা হলো। औलाद हसन औलाद हुसैन खास करे शुद्ध शाह बगदाद अबू मोहम्मद मुहिउद्दीन शेख अब्दुल कादिर जिलानी अल हसन हुसैनी बगदादी अल जद्दी नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पाक रहूर गादे नजराना कर औलाद गौस मुगल शरीफ शाह जाफर अल कदरी शाह रोशन अल कदरी शाह तुकाल अल कदरी शाह मेहर अल कादिर शाह मुर्शिद अल शाह इरशाद अल कदरी शाह मुस्तशहिद अल कदरी खास कर আমাদের आका बड़ हुजूर पाक किबला ए मुहर्रम पाक जिन्हें मिसाल पाक दिलेन मौला सैयदना महजाना बड़ हुजूर पाक शाह रशीद अली अल कादरी हसन हुसैन बगदादी अल जद्दी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुबारक के हदिया नजराना कर करो मौला या मौला पाक शाह पाक किबला सैयदना शाह रशीद अली अल कादरी अल हुसैन बगदादी जद्दी या मौला पाक या परवरदिगार आलम मौला या परवरदिगार आलम सैयद नाजातेर फैसला करे दिओ आज যেভাবে ইমাম আলী মাকামের মানজিল পাকের নিচে আমরা আল্লাহ কাল হাসরের ময়দানে আমরা ইমাম আলী মাকামের গোলামের গোলাম হওয়ার যোগ্য না। मौलार दयार मौलार कृपार मौला कृपार गंडिर मध्य आमादेर এই গুনাহগারদের কবুল করে নিও। परवरदिगार आलम আমাদের পরকালে নাজাতের কোনো পাথিও নাই, পরকাল মুক্তি পাওয়ার ইমামে আলী মাকামেরই ইমামে আলী মাকামের শোকে আমরা কন্দন করতে পারি না। আমরা যারা কন্দন করার চেষ্টা করলাম আমাদের মওলা যারা এক ফোঁটা হলে চোখের পানি ফেলেছি পানি ফেলার চেষ্টা করেছি মওলা এটাই আমাদের পরকালে নাজাতের জরিয়া করে দিও। परवरदिगार आलम ইমামে আলী মাকামের এই স্মৃতি বিজড়িত এই পুণ্যভূমি এই কেন্দ্রীয় মাহমারা শরীফে मौला मुहर्रम पाक आसार आगे থেকে ভলেন্টিয়ার मौला केंद्रीय महामारा राज्यमाने कादरिया कमिटी बर्गगण इमाम मौला ভলেন্টিয়ার ভাই বোনগণ যে অক্লান্ত খেদমত নিয়োজিত আছেন मौला এই প্রত্যেকের খেদমতকে ইমাম পাকের কদমে কবুল করে নাও। আল্লাহর ওসিলা করে প্রত্যেকের উপর রহম আতা ফরমাও। मौला ইমাম পাকের নিগাহ করম নেক তাওয়াজ্জু আমাদের প্রত্যেকের নসিব আতা ফরমাও। मौला ইয়াজিদিবাদ থেকে আমাদের প্রত্যেকের ইয়াজিদিবাদের এই ফিতনা থেকে আমরা আমাদের পরিবার পরিজন আমাদের ভবিষ্যৎ বংশধরকে তুমি সালামতি দান করো ইয়া আল্লাহ। মওলা মেহেরবানি ইমামে আলী মাকামের শাহাদাতের অনুভূতির উপরে আমাদের কবুল করে নাও। ইমাম পাকের মোহাব্বতের উপরে আমাদের ভবিষ্যৎ বংশধরকে কিয়ামত পর্যন্ত কবুল করে নাও মওলা। সিবে তাইনে পা কে আমা पर एक नजर हो आए जालो आए मोहम्मद हम पर आए नूरे ज़ाते दावर बारे खुदा करम हो देखो इधर भी मोरे कर मुझे पर एक नजर हो आप ही का सायल मकसद हो मेरा हासिल हो आप ही का सायल मकसद हो मेरा हासिल
जमील मौला मरकद में देखे जलवा सुल्तान आलिया का मुंपर भी एक नजर हो मरहमत गुलामों को या रब गमे हुसैन करते रहे ये आठ पहर मातमे हुसैन। हो बना मैं मुबतलाया पीर मुर्शिद करमदा वारे शाहे करबलाया पीर मुर्शिद करमदा बहारे शाहे करबलाया पीर मुर्शिद करमदा।